ओ तो मरतो ही कोनी दिखे जे कलेश तो, तो सारी जिंदगी भर ही यही चालेलो आपणा तो। कद्यां बोदियो राजी रहे छे, तो कद्यां या बुआनी आ माथा पर चढ़ी रहे छे। अरे ये कलेश रहती बेती ओ जीजो जी न्यारो आगो चढ़ो जो ओ रांध खायो। गोपाल भाया के चणा तो न्यारा कढ़ाणा। 3 दन सूं बात्यां पड़ रही जी यार, आज तो चोखो होगो मौसम, आज तो चाली आवां। ना बिली आज कम खावोली चाटा चूटी। अब मंगली क्या काशी भाई? भैया, आ संतोष भाभी मान लो बार खराब होती, तो इका लखणा दिखती, तो गांव का बेटा मारा लोकी की बावी अपा फैला बल्या छे, भाई बदनाम किया कराए इज्जतदार लोगों ने। जो मारा लोग की इज्जत खराब करबो चाह रे छे। एक गांव वाला की तो बैंड बजार मेल दूंला, थाकी ध्यान कोनी की थाकी छोरे रातों रात भाग गए जी की मारा लोग के बारे में इज्जत खराब करबो चाहो छे। उरी आजो, लड़बो ही चाहो तो सामने लड़ो, आडी लड़ाई। छाना छाना मत क्यों। आ मंगली आज अतरी ज्ञान ध्यान की बात क्या कर री छे भाई? कोई कोई ये मीठो गुड़ खुआ दियो दिखे छे। हाँ, सही छे मंगली, ये तो ए कर मेल्या छे बदनाम न, मैं अतरो कोई नीच थोड़ी छूं, या भलाई कालो जरूर हो दिल का मायने, पण ये नीच कोनी। हाँ, आओ, आओ। इया। गाँव वाला क्या अपने बने इज्जत का समझ मिले जान की नी। रोज रोज कसे जीव में चमचाड़ो हो गयो। काई बात है गी मंगली, ये सुबह सुबह ही क्या ताती है मैंने जो तू आज कोई ये बळतो फांक दियो काई? आप देखा दादा, आप तो इज्जतदार लोग छे, इज्जतदार लोग है ना, अपने नीचो दिखावा करे चालो। इज्जतदार बोल, मैं सुबह उठतो ही ना लियो, आज बोल 5 बजे ही, इज्जतदार छे ही आपा तो। हाँ, जदे ही तो मैं संतोष भाभी घरे गी छी, था केरो की झूठी है, पा पेला बोले जे गांव वाला उगला। घरे जा भी आई? जाया ही मैं। अरे बेकी ध्यान कोनी, रातों रात छोरे बागत जी ने ले ले पाछा राखो जे। अरे थाका जान नाव तो न कढ़ाया मैं। कुण की नहीं? बेकी रातों रात छोरे बागत ध्यान कोनी की, अड़ोसी पड़ोसी की। संतोष भाभी काई की तो फिर? संतोष भाभी काई केली, बापड़ी बात भाई दुखियारी छे मारा जियान। दुखियारी छे, चोखी छे बा तो, बा तो डांडी है तो है। गांव का कर मेल्या छे ना बदनाम। हाँ, गांव का कर भले छे, पर थे उका घर का आडी में नजर भी ना आनी चाहो, नी तो मैं चपला की दे देर मुंडा बाको कर दूला। नहीं, कोना घर आडी री, मैं बाड़ा आडी कट जाऊंलो, घर आडी मारो काई काम, मैं बाड़ा कने कट जाऊंलो। हाँ, नी तो बोद्या कर दादा, अपना लड़ाई बार तो शांत होगी छे, अरे अपना दोई को पते रिश्तो राखबो छो और प्रेम राखबो छो, तो ये कह दीजो, नी तो मैं पीर जार बैठ जाऊंला, रोटी खाबा पड़ा पड़ जाला। नहीं, प्रेम तो राखा ही ला, भलाई राखा कोई सूं, पण प्रेम तो राखा ला। कोई सूं मतलब? थार सूं, इया करी जो भाई, थारा हूँ गाडो राखा। पण तो देख दादा, आज मैं नई लुगड़ी ओढ़ रही जान, बढ़िया तो लाग रही हूँ ना। जे इया चपक री काई छे तो भलाई बास आबो करो, नई लुगड़िया में बास ना हो के वो केमिकल ला रही है पटके जा में। धोर ओढ़ रही छे, धोर। जे इया बड़थाई काई देरी छे तो तू मारे, हैं? अरे वो काई छे, वो गोपाल भाई कोन का आपड़ा पुरी। हाँ, अबे गोपाल जी भाई चोखा आदमी छे, भला आदमी छे, पूरो परिवार ही चोखो छे, बे की छोरी बा कोमल, बा तुम्हारा रूपाली बोले, चालो वो देखा दादा। जो चोखो जो अतरी छोट री काई जो बार में दांत तोड़ दीजो, बाके चणा कढ़ाणा छे रूपाला काई जो मैं चणा कढ़ाया हूँ, जो बस जेले की व्यवस्था करणो, जो वो खैर गियो, जो वो तो गियो मोटरसाइकिल लेर। हाँ बे ट्रैक्टर वैक्टर ये चोखा छे, बापड़े ने चणा भी चुगा दियो छे। हाँ भाई, पूरो परिवार चोखो छे वे को। ये मन काई कह री छे तो मन सब ध्यान छे, वो पहल पो ट्रैक्टर ले आया जदे मैं ही तो करे जा पीसा की रा की व्यवस्था लमत जाया हूँ, जो बीका चणा कढ़ाणा छे जो। हाँ, तो फिर जाया हो तो बेगा आजो है ना। बेगो मैं तो बाहर गियो और बाहर आयो, व्यवस्था ही तो करणो छे जेले की रा की जो जेले लेर जाऊँ तो। जो वो देख दादा, मैं गोरी होगी जो ना, अब तो पूरी लागबा लाग गई ने संतोष भाभी हूँ भी। मैं कोई दिन पोटो रगड़ दूँ, ये रोजीना, ये गोरी, ये गोरी, इया, वो ज्यादा स्मार्ट बन री दिखे छे, तो ये लगा लगा, अरे ये काई लगाई छे, जाण लोई की नहीं। बस सिखा दी मने संतोष भाभी। चाको, जाए आऊँ छूं मैं। हाँ, जाओ। मैंने सिखा दी। भैया, भाभी जी तो अपन ये कह रहे छे भाई खाली चणा काढ़ लिया, तो आज वो काई लेबा गयो छे, और आपा तो भूल गया भाई खाली काढ़ लिया छा। आज भी अपन पागल बनार चल गयो। अभी को तो ध्यान ही राखणो पड़लो डोकरा को। आज तो ये परीक्षा लेणो ही पड़सी। ओ दे परा। दे तो फूफा जी धक्को देगा उलझ गो। परा। अरे यार जारी कोन रे। यार, ओ थारी महादेव मशीन पटकलो की चढ़ा माथा के ऊपर, मैं बाइक के सोकर बैल दूंला डांग के माथा में। इन क्यों लगा रिया कि इन क्यों हटायो छे? तो यो छाजड़ो काहे तो बोल बार तो धक्को दे रे, ऊपर पटक देतो थारा बाप, पता हूँ कट जातो कोने। परा, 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 परा। मैं का जोर से हो ने? परा। अरे पूरो ही यार, जोर ही लगा दियो। तो अतरो जोर काई लेबा दे रियो छे, तो खुद ही खाचे छे, का खुद का ही दाता छे। थोड़ी सी और रहेगी यार। बाहर तो आंगली हो जाती यार मारी। ये सुबह सुबह कुट्टा काटबा का आंका लकड़ देख्या, बापड़ा दौड़ी का दौड़े पड़्या रेला, ताका देख जो प्लास्टिक का कीड़ा पड़ेला मरता ही। मैं बाल बाई कुण जो बैठा हूँ, मैं तो हूँ एकलौती औलाद। मैं तो क्यों लो? काई गेलो? हो गयो कि गाळो पूरो? गाळो तो हो गयो पूरो। काई गेलो? इन सुरा भाई का नाम जो कीड़ा पड़वा भी खियो जो, अर बा का नाम मंगल जी खियो जो ना मने। जी बात वे भी क्यों लो मैं तो। मंगल जी काई कह दियो तने? तो संतोष भाभी भी खियो जो ना रे। अच्छा। बीबे भी क्यों लो? तारी मौज मारे राड़ूला अगर कह दियो ने। पताटी मेल दूं लो बोदे गळान छोड़। काई? गळान छोड़। छुड़वा ले तारा बाप मन तो छुड़वा ले बोल। वो गठुली ऊपर गई। ऊपर गई, नीचे ले। इन सुरा क्यों लो यार बोदे में काई बात छे? से पूरा घर की साला दो प्रेमी मिले ने, जने ये मिलार भगा देनो चाहिए, पण बांका कदी बीच का मायने दरार बनर खड़ो नहीं होनो चाहिए। फिर मैं मार लाइफ का मायने में अतरा यान का रिश्ता सेटलमेंट करिया ना कि मैं खुद ही मने एक बार तो वकील का मायने मिल गयो छो, कि तो वकील मने लोगों का लव मैरिज करा, पण मैं छोड़ दियो छो नौकरी यार, पैसा ही कम दे रिया था। चढ़ा अपन काई करनो छे, अपन यान पोत्र पूछनो ही तो छे। आज जो भगा दिया है। हाँ। हाँ, तो फिर मैं भी दूं तो थारी साथ। हाँ, तू मारे साथ है साला। यार, मारे दादा कर बी का संतोष भाभी का अटूट प्यार ने देख कर भगवान भी तो एकर को गड़ा पटक दे, गड़ा काई फूल बरसा दे छे। वो पानी बरसाओ छे बावला अंदर महाराज। हाँ, अंदर महाराज। हाँ। पागल बांका प्रेम ने देख तो बा खुश हो जावे छे यार, आपा दुखी क्यों हुआ? हाँ, सही छे यार, साथ तो मन भी देनो ही पड़ेलो फेर। हाँ, अर जीजी ने कह दी और मने ध्यान पड़ गयो। तो चढ़ा थारी है ने। मार पे विश्वास कोन तो फेर तन। थारी डोली ने थारी अर्थी उठा ली फेर के, सही बता रही हूँ तो मैं। ले, ई चारा ने समटा। रजगा ने समटा। मारा बेटा का दो प्यार करे, जहाँ का बीच का मायने आ रही है। यार को थोड़ी जो यार बोदिया, मैं तो यार मजाक कर रियो जो तार से, तू नाराज है गयो। बात तो वह अभी की बेना की छोरी दे ली मने, जिसो अतरो लोड उठा लिया नी, आप तो आपा ही के कुआ देता नाड़ काई। कुण की? हैं? कुण की दे ली? काय कोने, बा संतोष भाभी, बीकी डोकरी है ने, जो बीकी छोरी ने भगावेली, ये कह रही हूँ मैं संतोष भाभी ने भगावेली। अच्छा, हाँ, सही है, सही है। पूरो एक एक तुणमुणो चुगली जे काटवा में घणो जोर रहे छे। सालो सुबह का चाय पीर नमटवा गयो छे, 3 घंटा में आवे छे। मैं जो कदेर को काट ले रहे छो पूरा रचका ने। उलझ गई छी यार मारे। ला पोट बांध माथा पर ऊंच। अरे लागी बड़ी रे यार। काय की? ई डंडा की। आग में को रुपयो की तरह हो दो। मैं मेल दूं लो बाहर चंगराट। अरे बाहर मैं थारी काट दूं चंगराट बाहर। काट दिन। अठीन ले। बोले, बोले, भाई मुंडो कटे गयो ये कहीं? यो गागरो कुण को छे? ए तो बड़ो। है तो जीजी को, दादा को थोड़ी छे तो। अरे का गूंगली सही मरा। ले, इन पकड़। मन तो यार जीजी को तो लाग रियो। मन तो भी संतोष भाभी को ही लाग रियो छे। अरे दादो यहाँ चोर बाम पस्ट छे। मारी जीजी को है, यान को गागरो फूलाड़ो मार मामू देर कने आयो तो बस हुआ ही छे। बना बात है संतोष भाभी ने बदनाम कर दियो। सदाओ जब तो तेरी काट को छे यार। ले माथा पर मेल। मारो फाटो पकड़ चल। ले मेल पटेल। तो दोनी ले चलना यार। ले पाछे मेल तो नीचे नहीं है, क्या ले चल मेल। काम का रोजी तू बकर गयो ने, तुणमणो भी मारालू ला, ये देख ले, दे ठोकर के सांस निकाल दूं। अरे अटल खपरा खोपा दिख रियो कोने काई? बोद्या दिख रियो कोने यार, घूंघटो ऊंचो कर। घूंघटो ऊंचो ही चाल, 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 आगे। देख, आ गया। आ गया खेत काट कने। ले, उठा। सावल पकड़ा, सावल पकड़। पकड़, बकेर दे रे, डटे। तेरी मौज गाल, बिना ऊंचा करिए जब। यार, हर बात पे, मार, मार बेटी, मार बेटी। हाँ, यहाँ तो ये आजा, आजा, तारी मौज गाल कुणबा रे कितने, हाँ? फाइटिंग चला दूं लो बाहर। मन तो थोड़ी सी लांग खुलवा को डर लागे भाई, लांग खुल जाए यार। मो पोपा जी है ने जो चढ़िया उड़ा दूला तारी मो भाई बाप की सोको ना ले। चढ़िया को नाम मत ले। पहली मन ध्यान से फेर तू जाना चाहिए चित्राऊं। हाँ तो चढ़ो, अरे थारी उड़ा दूं मैं चढ़िया। हाँ यार, उड़ सके जो फेर तो यार, बोदे यार। पाइप ने मेल पाछो। पाइप ने तो फेर तन दुनिया को। कहीं दुनिया कहीं। वो मैं क्यों लोन फेर? कल चलो, फेर, चाय पे क्यों लोन बन जो फेर फूंक दूनो के यार चूल्हा में। अरे बार इन मेल ता पटा फूंकनी पड़ी, चा मेल दा इने। वो सही रहता यार मोटो। चल। आजा। जेळिया भाई गांव में और तो कुण देलो, आपां तो ऊं संतोष भाभी कने ही लियाओ जा, जेळी तो ल्याणो छे, और तो काई लेर आणो छे। चाल देख बोदे का दादा, आज थारो पीछो तो न छोड़ूं मैं। आज तो सब पत्तो लगा री रूला, तू काई काई करे छे, काई न करे, रुक जा। कब उलझ गया, बळ गया रे। आका दन भी डबो कोनी तो चाललो जड़े जड़े जाऊंला। जेळी ले लो यार, फेर परा टेम सार ही चलना यार, कुचर क्या खाई मारा बेटा की। अब तो चारो तो हो ही गयो और आपां तो खेते चले आवां, थोड़ो बहुत काम ही पड़्यो जो वो ही कर आवां खेते चालर। ये हाथ काई को है भाई? थारी चोट पड़े, अतरो विश्वासघात। बोल कशीक चुपड़ी चुपड़ी बातां कर, पाछो करी जे मारो। मैं तो मैं उस्ताद पड़ूं जो इशान का कामां का मायने तो। ध्यान न पड़वा दे अपने। आ संतोष भाभी कड़े दे, संतोष भाभी, उरे आ, उरे। अजी, आज ये किया बोल रहे छो थे मन भाभी, किया किया? ये किया किया, ये टेम ये जबान पर लगाम राख, ये पाछाड़ी फ्लाइंग लाग री छे। कुण लाग री छे? काई कोने, तू तो लवा जेळी दे, मैं वो गोपाल भाई के चणा कढार आऊंला, जेळी दे दे, फेर दे जाऊंलो मैं। ठीक, ले आऊं। बच्या भाई, बच्या, ऊक चूक न बोली या संतोष भाभी न मरिया था। ल्यो। लो, फेर मैं शाम ने आ जाऊंलो तो जाऊं छूं बाहर तो, हैं? हाँ, ठीक है। चोखो तो? ठीक। हाँ, इयां कोई गलती है गई हो तो माफ कर दीजिए, मजबूर छूं मैं। जेळी मांग बाप, जेळी। अच्छा, अच्छा। हाँ, इयां बातां को ध्यान रहा करे। हाँ, ठीक। चोखो है? ठीक। ठीक है? ठीक। इयां मन में तो नहीं री जाबा की, पण जाणो पड़ेलो। जाऊं छूं चाल मैं, इयां तू सोच विचार मत करो। काम नरो छे यार, चणा काढ़िया बाद में सारा काम करना छे। अरे गोपाल भाई माथो और आवलो। सीआईडी पूरी लगा री छे, मारा बेटा की जाण मैं कोई फिल्म में काम न करेड़ा। भाई बोध्या का दादा का मन में पाप तो कोने, और संतोष भाभी भी गलत बात कोन करिया दोई। आपां ही मंगली गलत सोचे छे बोध्या का दादा का बारे में। आज का बाद में सब छोड़ो ये गलत गलत सोचवा, आज के बाद में कदी मारे बोध्या का दादा भाई गलत ना सोचूं मैं। ओ गोपाल काको भी अठे ट्रैक्टर ने खड़ो कर चल जाओ यार, छावली के मायने आपणे पेड़ के नीचे ने। गंदो गंदो रह रे यार। हाँ यार, मैं वो साफ सफाई कर दूं यार। गोपाल भाई, वो गोपाल काको मस्त आदमी है। एक तो वो दादा गोपाल भाई, गोपाल भाई कह जो मारी। हाँ, दे साला एक ऊपर ने ये होगा, पर मस्त ले आयो यार ट्रैक्टर भाई करो, पूरो लोड ले जा, जमीन ने तो यूं फाड़े छे रे, जण को दांतली वानी जो हमने फाड़िया है। पूरो। पूरो, जिया तार दादा नो ओसाण छे न जियान वाणी। हाँ, साला, और दे, ट्रैक्टर को भाई करा मॉडिफिकेशन दे तू, स्पीकर साउंड मिला दियो, आगलो धणी, हाँ। पैसा की तो परवाह कोनी करा, 5-7 रुपया की तो, हाँ। काम नहीं करेला, पिसाणा छे। पिसाणा छे, पैसा की परवाह कोनी करे, ओ दे, आगे ने नाम लिखा भी लियो छे, एमके भाई आजाद पंछी। हाँ। एमके मतलब काई जी यार? एमके मूलियो काको। मूलियो काको। हाँ, मूलियो काका को नाम लिखा है, भाई के प्रति प्रेम घणो एक तो भी का, हाँ। ये मोटी मोटी काई लाग री थी यान की यार? काई? ये यान की ये मोटी सी लाग री छे ने। आ तो साला बैटरो कोने की को? अच्छा, इमु करंट जा जी में। इमु करंट जा तो, पर चाहे पैसा लाग जा रे भाई, किस्त ड्यू हो जा, पर ट्रैक्टर लेनो तो यान कोई। भला इसु बर्बादी का गेला है जिया। हाँ। पर ट्रैक्टर तो वही आवे। हाँ भाई, किरो अतरो पावरफुल ट्रैक्टर है ना, ये बजरी का मायने तो छर मारी महेंद्र मत बहटा बजरी सो ले वालो। उड़ डडा, उड़ डडा। हाँ। यान का गाना चल रहा है। इका मायने चाले छे ने, बस लगा लिया छे ने साउंड का बक्सा। सही छे, बक्सा लाग रिया छे रे भाई। पण वो तारो दादो माने कोनी, वो जूती फाड़ कुटाई करेलो दोने की। क्यों? क्यों काई ट्रैक्टर पे क्यों ना वो यार, ये बर्बादी थोड़ी करेलो तो। और वो तो कर देलो वो दसनी खा। नहीं भाई, करा आपां ये तो लेवां यान को ट्रैक्टर, और एक लेवां बढ़िया थ्रेसर, और भाई करा रात दिन चपा, हम तो डोंगलियां यान की न पाछी काढां। हाँ, और मछुई रगड़ बाबे। हाँ, और ट्रैक्टर की साफ सफाई आपां कर भी लेवां। दे बार में ये गोपाल भाया काने कतरो फूटरो राखूं जो, ओ तो वो आपणो खुद को रेवेलो। फूटरो जो है ट्रैक्टर, और तू भी फूटरो जो ट्रैक्टर की सफाई भी फूटरी करे छे। और एक दिन है ना जो बठे बजरी का बाड़ा के मायने गया, बजरी भरता ही है ना जो लोड आयो छे ट्रैक्टर, दोनी टायर ऊपर ने होगा, फेर भी नाड़ की नाई फाड़ निकल गो छो भाई बजरी ने। आगा ने उठेलो। हाँ, पण यार, घर कोई कोनी दिख रिया, दादो और जीजी रे, ये कठीने गया? ले ला यार, कठे मईने। हैं? मईने ला। मायने तो कठे, मायने काई करे? त्यार ना तकी। आपां भी गया नरी देर की यार। हाँ, अब साला कुट्टी काट आया, खाकलो खा लिया, डरना ने गया कठे। या चाल देखे, संभाल देखे मायने। चाल। अरे भोपाजी मर गया तो नी है मायने? मरेला काई ले बाबे यार। मर गया। दादा। मंगल जी। कोई कोनी साला चाच ने भी उघाड़ी छोड़ कर। अरे बा बल्ली न्यारी जे, बल्ली। बल्ली, बल्ली। के मां जब यां न्यारी है, मन का कुण के पाळियोड़ी है भाई, यां के यार रोजीना मोटी आंख्या की आ जा जा। अरे मर जा कड्डी, तावड़ा में। तावड़ा में तो कठे कोई काम ही गयो ला, आपणो काई नाम ले जाबा दे ना, आपणो पाँव काई करनो, आपणो काई काटो रांधनो। ओ दादो तो अठीने आ रियो जेळो लेर। जेळी लेबा गेलो तो यार। ले आ भाई जेळा ने यार, ला मंगली रोटी खा लिए, फेर वो जावां ट्रैक्टर लेर। अठे कठे मंगली? ला, ये गोपाल भाई आला ट्रैक्टर का तो पूछ दियो यार, इने कचड़ो जड़ो साफ कर दिया, साफ मैं परफेक्ट पड़ियो छूं महेंद्रा ना। झाड़ दिया? हो। तो वो चालना यार, अब की मंगली थार जीजी कोनी ना? हाँ। कोनी, नहीं कोनी बोले जीजी ने। नहीं कोनी पण गाल बापणी कर रोटी तो खावांला यार। तो है ही कोनी, तो कठे गाल इधर रोटी? हाँ भी सही बात है, ले फिर। तू गाल ले तो यार। आ तो अठीने आ रही थे। आगी? हाँ। आगी नी भाई, आती अब ताई तो टेम नरी हैगी। आगे ही वो देखा दादा भी जेळ ले। आगो, आगो, ले तू बर रोटी गाल दे ना परी। आ गाल लूं बेटो। गाल दे रोटी, फिर टेम सारू ही कर दी भाई, काम तो सगळो। हाँ। बैठो। पर वो देखा रोटी तो बनाई कोनी मां आज। क्यों ने? मां बाणे चलगी जी थोड़ी कोई काकी के घर। कसी काकी का? ओ। वो के ज्ञानी के घर। ज्ञानी के काई मन ध्यान से तू भी काई नाम सकू भाभी कने लगी थी का, बी कने जार पटलाई करे छे तू? हाँ, बी कने करूँ छूं, गोरा भाभी के कने, गोरा भाभी थोड़ी ज्यादा कल से की बीनणी कन जाचे या आ खंदाड़ा जाबो छोड़ ली रे भी। अरे बारा कोनी गिरे, कोनी जाऊँ मैं गोरा भाभी के कने अब की बार। मन ध्यान से वो कल से तो लावणी चल जाचे, ले गाड़ी री या जाचे उनकन बोल। हैं? तो मन कोट रह के जो रे बारा। के सुधरेली बोल, कतरो और बहम करे छे। अरे। पूछताछ करबा गई छे या बिन सुनतो। अरे कोनी गी, मैं कोनी पूछी। रे, सकू भाभी, सकू भाभी ने। देख संतोष को नाम आ रियो छे। कंडे? मुंडा में। सक्कू भाभी आ रियो छे, काई आई छे? हाँ, सक्कू भाभी कियो छो। सक्कू भाभी खे रियो छो। सक्कू भाभी खे रियो छो, मैं छोड़ दूं ना, या मान लीजिए। तो सुवारी पहले क्यों लड़ रिया छे तो यार, तो यार, बहम करे, काई करी बहम, काई कर्यो? बर्मा पर गई थी तो यहाँ करी छो, कोनी कियो रे? हाँ, कियो भाई बर्मा। मार बोले का तो मस्त छे ना, कत्ते भी मन में पाप कोने। ये डाउट क्लियर कर दी छूं मैं। काई बड़ा रे जो? काई कोने भाई, तू रोटी तो जो बनाई कोने। हाँ, बनाऊं की जो? जो बना तो अब काई भूखा तरसाया हो रहा सो काई काम है लारे बोदिया है। हाँ, या भी बात सही है, मार मारे या जो भाई के छोकरो काळजो फड़फड़ाट मेलबा लागो छो। वो आमा बनाऊं छूं रोटी तो। मैं तो मना कर दी तो फेर गोपाल भाई ने। मना कर दे, काल कढ़ावांगा, अब तावड़ो भी पड़बा लागो। पकड़ाया हूँ तो फेर आज जेळी में तो पाछो ही। हाँ। हैं? पकड़ाया। चाल, आपा गेटार पे भेळा करिया वहाँ। चणा भेळा करिया वहाँ। हाँ। हाँ? हाँ। हाँ? तो रोटी खावा ने जा। फिर चल, मैं रोटी खा लीजूं जतरे। हाँ, हाँ। तने ध्यान छे कि थार आली जीजी ने क्यों बलकाई छूं बाहर में? क्यों बा तो रोटी नी बनाई छूं। मैं रोटियां की कोने। तो? मैं आज जेळी लेबा गियो छो संतोष भाभी कने। हाँ। तो बोल मारो पाछो कर री जी, मैं इने देख लियो, पण इन ध्यान कोने भाई, अनध्यान पड़ गयो। सही में? हाँ, फिर मैं तो संतोष भाभी कने जाता ही है, क्यों संतोष भाभी जेळी दे जो बा और इयां की, इयां काई बोल रिया छे, मको आज पलाइंग लागेड़ी छे पाछे। अच्छा, जो आप बठा तक पहुंच गई। अतरो बहम कर री छे बोल। ये माधव दादा यार, तू खुद करावे छे संतोष भाभी का नाम ले ले यार, बहम तो। तो निकल जा छे यार, रात दिन वही चालतो रहे छे, तो रपटा ही छे किद्या किद्या तो। हाय रपटा रे यार दादा, तो यो रहनो चाहिए, पतो ही नी चालनो चाहिए जीजी ने तो। चल ते रोटी वोटी खा लीजिए और मार तो तक आगी तो मैं संतोष भाभी कने खा लूँ ना, मैं जाऊँ छूं जेळी पकड़ा भी आऊँ, हैं। तो पकड़ाया, मैं जीजी कने, मैं जा रोटियां वोटियां रे खा लूँ। समझा रांगी चाहिए ने सही। हाँ। सकत है। ठीक। अरे चढ़ान दे, नपणो चाहिए आपणी राजनीति को। चढ़ाने तो मारालो बार बटे भी दो चार गलपुचा दियो छो, के कुट्टी काट रह्यो छो। वो कहे के थारे दादो मने कियो जो मैं थारी जीजी ने क्यों लागे, तो कई भी बात शेयर मत करबो कर भी। शेयर को मतलब वो नार? नार नी, कोई भी बात केबो कर मत भी हूँ। नहीं, कद कबू मत कर, तू बा अंग्रेजां की नाई बोलबा लगो, तू जा, मैं पकड़ाया हूँ, बेर मोड़ो हूँ जो बार बार। ज्यादा दिक्कत आवे तो मने कह दीजिए, मैं आपा सेटलमेंट करवा जाणा छा सारा मामला। चोखो, चोखो। ठीक है? अरे बोदेदार, दादा ने बुला ले जो गरम गरम रोटी खा लेवे। अरे दादो तो जेळी देबा गियो संतोष भाभी ने। काई गियो? जेळी देबा गियो वो तो संतोष भाभी ने। संतोष भाभी कन गियो? हाँ। तो काई ना काई गड़बड़ छे बेटा, चालो आप पाछे पाछे। पाछे पाछे काई करे ली बे, के जेळी देर पाछो आ जाए बार वो। थारो बाप बगड़ धूळो बोले, थन काई ध्यान छे, मन ध्यान छे। ले चाल तो देखां। हाँ, चाल। ले चाल देखां, बारे हो जाए सारो क्लियर।